श्रीरङ्गनाथाष्टकम् आनन्दरूपे निजबोधरूपे ब्रह्मस्वरूपे श्रुतिमूर्तिरूपे शशाङ्गरूपे रमणीयरूपे श्रीरङ्गरूपे रमतां मनो मे। कावेरीकूले करुणाविलोले मन्दारमूले धृतचारुशेले दैत्यान्तकाले किल लोकलीले श्रीरङ्गलीले रमतां मनो मे। लक्ष्मी निवासे जगतां निवासे कृत्पद्मवासे रविबिम्बवासे कृपा निवासे गुणबृन्नवासे श्रीरङ्गवासे रमतां मनो मे। ब्रह्मादिवन्द्ये जगदेकवन्द्ये मुकुन्दवन्दे सुरनाथवन्द्ये व्यासादिवन्दे सनकादिवन्दे श्रीरङ्गवन्दे रमतां मनो मे। ब्रह्मादिराजे गरुडादिराजे वैकुण्ठराजे सुरराजराजे त्रैलोक्यराजे किल लोकराजे श्रीरङ्गराजे रमतां मनो मे। अमोघमुद्रे परिपूर्णमुद्रे श्रीयोगनिद्रे सुसमुद्रनिद्रे श्रुतैकपत्रे जगदेकनिद्रे श्रीरङ्गभद्रे रमतां मनो मे। सच्चिद्दशायी भुजगेन्द्रशायी नन्दाङ्गशायी कमलाङ्गशायी क्षीराब्धिशायी वटपत्रशायी श्रीरङ्गशायी रमतां मनो मे। कंसप्रमादे नरकप्रमादे अभक्तप्रमादे सगतां निदाने अनाथनाथे जगदेकनाथे श्रीरङ्गनाथे रमतां मनो मे। इदं गिरङ्गं त्यजतां युवाङ्गं पुनर्नशाङ्गं यतिशाङ्गमेति पाणौ रताङ्गं शरणे भुगाङ्गं याने विगङ्गं शयने भुजङ्गम्। रङ्गनाथाष्टकं पुण्यं प्रातरुद्धायः पठेत् सर्वान् कामान् वाप्नोति रङ्गिसायुज्यमाप्नुयोत्। श्रीरङ्गनाथाष्टकं सम्पूर्णम्।